डेकोरेशन बीटी दे मेवे बीटी दे सियरे बीटी दे गमले बीटी इंडोर बीटी आउटडोर बीटी लका आर शाई मिश तकरीबन मौजूद कड़ी दी कप रोड बंदे ये मिसाल नींबू पे 250 रुपये आगा नींबू दादे मिश पे 150 वेर का पेशा उर्शा नष्टा पोबानी शो खुद नष्टा लाओरशा नष्टा अंगीर मिलावेरी मंदते आलीचे मिलावेरी अमृत तो गोन मिलावेरी शाउ तोली मिलावेरी लका डिलीवरी जोईता उरला रायशी सब मसाला नष्टा Assalamualaikum warahmatullahi wabarakatuh. Kadarmane katin ke posponi krise maujudio jidade ka de bani washa ghata narsido Bilal Nursery Farm. Edo gun nursery chekmado pobanshi pobandi sonstaro daga she sunmuna biti milavi suke sum mewador biti milavi suke sum nera biti milavi edaga hawale sa milversi Bilal Han sar habra tere kai asi to sumisrai. वालेकुम सलाम Bilal Han tada habrau ka chida ton nursery chekmado da pobanshi ghata narsido padaga she tsai milavi da ho Suhail Khan da सही चे बीटी हो द खुदाई कार होने दी कना दा खुदा से वचा वचे एदगे एस खाद नष्टा दा हो मीर इंशाल्लाह कोशिश कड़ा दा दादो मिश तकरीबन 25 करनल सेटिंग कड़ा ना मीर दा कोशिश कड़ा दा जे पदाश डेकोरेशन बीटी दे मेवे बीटी दे सियरे बीटी दे गमले बीटी इंडोर बीटी आउटडोर बीटी लका आर शाई मिश तकरीबन मौजूद कड़ी दी tada habrau ka nursery ho matlab de dikna prode bande hal ke nursery lagawli di mukhtalif desh lagawli di eto odege practice se farq stara ए फर्क हो लाजमी दा जका चे दा जो मिश तकरीबन दा 25 करनल रकबा दो दा में खपला दो ए बेबंदे में पैसे न लागी ओदा से मेर का चे मोल डेरता है और आई वो इंतहाई पे मुनासिब रेट है खरसाऊं लका पे होलसेल रेट है कसम खरसाऊं वो अक्सर दे WSSB वो देती है मैं चारा मोसराई दा टाउनिना चे जोड़े री लका एस्ते कोशी संगा हयात सिटी जोड़े री मो मिसाल दा गाट पंपीना वो गाट फाइकस में पुशौला गौल दसे बारी मिश चारा का वो इंतहाई पे मुनासिब रेट बंदे लका डेर फर्क हुई मीर वो देख रेट से लका परोड बंदे ये मिसाल नींबू पे 250 रुपये आगा नींबू दादे मिश पे 150 वेर का Bilal Han chede pela rogol be meto sangara de ka gamble uri lede खुशी देश ले माशाल्लाह दागत बारनार गोड़े कादागत से दागा de का से जोड़ाई है दा हो जी दा से दो चे लका मीर वक्त ना दा मीर बनी नसरी ओल वे दादे पेशावर न दे का उधर ये गमले उड़ले वो आरे नसरी से दादे का उधर ये गमले मौजूद है बेदा मो पे इंडिया ना फार्मेर उड़ले दा कास में लग गया क एस दा डेर खुली से नीना दी दा तकरीबन 4 या पो पेशावर शा नष्टा पो बानी शो खुद नष्टा लाओर शा नष्टा दा सिर्फ पिंडिया से दी वो दा मो फार्मेर उड़िए दी एस दा कास लग गया दा कुर्सी सेटी ना वो दा गमले या दाले का मिश पला जोड़ाई वो दा डेर खुली से नीना दी दा तकरीबन बलचा सर नष्टा बल दे सी मोटे दी टेम सरा का उधरा हो रे शिरत के री दाले का डेर मजबूत शायदा देखे से गेपा डेर भी लेका बीटा टेम डेर पसे तेरा हाटा डेरा पशर से मतलब फरोपे ना खरोपे ना सतरा habrau ka cheka chiro sarai yala yani agar line shi वाउ ये जेरा दा गमले चेकिमदी या दा बीटी चेकिमदी दात मो तरसवा तो संग डिलीवरी से तरीका स्ता दा खुदा से ही चेस हो मोबाइल दौरान दा ना ले कयू साड़ी सारे मो नंबर भी या मुता गेंटिव की चे दा प्लोनाई बीटा स्ता दा सारा या दा प्लोनिया गमला स्ता दा सारा बेजू तेन चे स्ता दा बेचे पो व्हाट्सएप ये पटो गोनर लारा बेचे पो व्हाट्सएप पटो गोनो ता उला रो ख्वाश शी बागा शाई मिर दस्ती मिसाल वरला रे लका डिलीवरी जोईता वरला राय शी सब मसाला नष्टा Bilal Han तो संग होड़ी की बिटिया स्तारी और गाड़ी बिटिया स्तारी जना हलदा से वी चावे चार चौड़ी का बिटा स्तारी बड़ा बड़ा टेम लगी थी तो संग गाड़ी बिटी जे किम मेवे पोबोंदी दी 10 नमूना इस बेरा दा खुदा से ही जे मिश सारा Suhail Khan रकबा डेरा दुकाना लका मीर पदाश जना बिटी पली पपे से याल वोड कॉल करल से वो आगा पो 4-5 फुट ना जियोत न मिलावे रे देखा चली पपे से देता देमरा गैप नहीं दामरा हाटा नहीं चे दाई मिसाल वादा पशु को बिलकल वोड कोल चे सड़ाई करियावे दिली पपे दे गमले बिठा करी वो चे बेदाई सेमरा गाड़ गोड़ी दे 5 फुट ना उनसा दे 15 फुट पेरे मिलावे रे
انګیر میلاویږي مندته الیچه میلاویږي امبرت توغون میلاویږي چتریبا کانه میلاویږي چې سمرا غاډ غوړي مندته الیچه شاو تولی میلاویږي خو غاډ بیٹی په جنوري فروری په مارچ چې سمرا غاډ غوړي دا مولینا به میر سره پمزه کې شي مطلب دا غره کنه چې دا دغه نه خو چې انتظار کوي ډایرکټ میوانه سي بالکل راشه ډایرکټ میواوی لکه است غون دی 10 فوټ تو غدا د شمیر کا چې 30 40 تو غونی ایسا نه ولې دي لکه په میوه بوند دي دا غاډ بیٹی دا سوولي بیٹی دغه انتظار نه او صرف یو دای غدو چې دغه ټایم دا جنوري فروری او مارچ لکه ور کول باشای نشي کول ور کول کرل شي خو دلی په د غمله بیٹی تر خبرو کوي خو چې الله په یاره مغه تاسو واده کا پاتې وکړي چې دا بلال نصری چیرې راو ته دا لوکیشن لشي کسون توشا او چې د تیم کسون ته ترڅه چې بیاغه ایزیلی تلاشي سپونی کلاو ته د نمبر 4 سکول سره چر سه د پام سره لیاردو بوډینا پلاکتی بلال نصری بس چې سپونی کلی تر نوزي او په د چوک بندر ووزي دا ځای باز دا مزکه سٹارټ شي په دا شی میش سیټینګ د وزوی په ځای بوډینا لاګي دي نمبر په لیکلي دي چې چانه پتا کای نمبر 4 سکول ایجوکیشن افیس د نشکدا په دا چې 10 کا د مینار تیرری سپونی کلی لیاردو مطلب دا چې دای په دغه لیار انټری شي چې چانه پتا کای به محل پیران چې دا غدا اے بالکل چې دای خالي سپونی کلی په لیار باندې انټری شي و چانه پتا کای چې بلال نصری زوی ته ورسېږي او اول خو بوډینا لاګتی سی خالي یاردو قدرمن کتن کې تاسو د بلال خان خبر اورل د نسی چې کومه د ټول باندې غټه نرسي دو ار نمونه بیٹی شامل وي ډیلیوري دای کا مطلب داسې بیٹی استر سره چې مې په بوند لري کسه ان نمونه بیٹی غړي هغه خوسته شي وړي کی بیٹی استا کسه کې چې نمې وړي کی بیٹی غړي وړي کی بیٹی استا مطلب ال نال د څنګه شامل وي چې سره دغه توشي او نو امید ان ان شاء الله بیٹی هم هغه ته ملوي نو ته چې پرسکریم د دلم باک تاسو چلیږي چې څه کې سره رابطه کوي د سره رابطه کوي شي زه ته نه غوړي جدات داله پم